अंबिकापुर के महामाया एयरपोर्ट के उद्घाटन म प्रधानमंत्री ह वीडियो कॉन्फ्रेंस के माध्यम से करिन हावे। ये उद्घाटन समारोह म मुख्यमंत्री विष्णुदेव साय घलो रहिन हावे शामिल। अंबिकापुर के मां महामाया एयरपोर्ट के उद्घाटन आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह वीडियो कॉन्फ्रेंस के माध्यम से करिन। ए मौका में अंबिकापुर एयरपोर्ट में आयोजित समारोह में मुख्यमंत्री विष्णुदेव साय और राज्य मंत्रिमंडल के दूसर सदस्य मन भी मौजूद रहिन। प्रधानमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ में रायपुर, बिलासपुर और जगदलपुर के बाद अंबिकापुर में भी विमान सेवा शुरू होए से यहाँ पर्यटन और उद्योग समेत कतकोन क्षेत्र में विकास के संभावना तेज गति से बाढ़ जाही। उहें, मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रधानमंत्री ला धन्यवाद देवत किहिन कि छत्तीसगढ़ में अंबिकापुर जैसे आदिवासी बहुल क्षेत्र में विमान सेवा शुरू होए से यहाँ शिक्षा, रोजगार, पर्यटन और उद्योग ला निश्चित रूप से बढ़ावा मिलही। संगे संग राज्य और केंद्र सरकार के बीच में आदान प्रदान भी अउ तेज होही। ब्यूरो रिपोर्ट, रंधा न्यूज।